बाळगू छू। आज चालू कार्यक्रम सुरुवात करू छू। अशा प्रकारे की हमारो देवचंद महाराज, हमारो दत्ता महाराज, हमारो जितेन महाराज, अशा प्रकारे ती तमेन संभळारे छ। बाई वेळी वाकडे शब्देती संभळाय वाळो छू भिया। जरा सांभळायेर कोशिश करो। हा, म छू तुम बारक्या छो। बारक्या छू। हा। हा, केन पूछू? हा, वा, वा। इचू। हा, मन बसा लागत की बुवा। हा। हा। वा, वा। करतानी, हा? संत के भिया। काई के? काई के र नायक? वा। संत के, सोहम माझे नाव, ब्रह्मपुरी झालो, जगी विस्तरलो माझा मी। वा, वा, वा। करता करिता भगवंत ताराच कोनी काई? नाही मज हात, नाही मज पाय, नाही मज बाप, नाही मज माय। अरे वा। मैं एक अनाथ चक्रकार छू। शाबास। करतानी, वा। माऊली के दिने हमार, कौन देश है स्वामी, कौनसा तेरा गाव? अरे वा। कोनी काई? हा। नाही, पप्पू, हा। गाम कुणसे देशेती आयेर छ, हा, बरे। आणि कुणसे देशेत जायेर छ। वा, वा, वा। अब आपण, हा, सासरेर माई छा, अरे वा। परपंचेर माई सासरो छ। शाबास। आणि आपणेन मायरेन जायेर छ। अरे वा। तो मायरे सामू परमार्थ लागत छ। वा। कोनी काई? हा। ओ परमार्थ सामू जाय सारू आपणेन संत के, करावे बापारो साधन रीचे, जनी करणीचे करू नका। अरे वा। जेणे जन्म यमाची यातना, ऐशी साधना करा काई। वा। ओन साधन करू लागत भिया। हा, वा। सोपा छेनी परमार्थ। वा। सुख मायरेन देखेर विये, तो सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय, त्याचे पाय धरावे आधी, आधी। आधी, आधी। आणि एवढी, हा। एवढी कुणसे देशेती आयचा। वा। आपण बापेर प्रमाणे माहिती। अरे वा। आपणे फुटेर मनीन, फुटेना 21 मणी छ। वा। आणि 21 मणी चार चार छिद्र छ। अरे वा। वो वाटेती आयचा। हा। आणि आपणेन जायचं एवढी मायरेन। वा, वा। तो तुल देहातून निघाली वाट। वा। पुढे गडा आहे सूक्ष्माचा। वा। सूक्ष्माहुनी पंथ अवघड। अरे वा। पुढे गडा आहे कारणाचा। शाबास। कारणाहुनी महाकारण जाशी। वा। आणि तेथी ऋषिकेशी जाण बाबा। अरे वा। आप कुणसे किमेती जायचं। वा। आपले आपण करावे सोडवण। हा। संसार बंधन तोडावे की जेर जेर इच्छा, जेर जेर मर्जी। वा, वा। हा, कुणसे वाटेन केवढी जायचं भिया आणि कुणसे वाटेन केवढी जायचं। वा। अरे संत तो के पप्पू। हा। काई के? वा। न होते जल, न होते थल, न होते मेरू मंदराचल। अरे वा। न होते आकाश मेदिनी, शाबास। न होते जन्म पंचभूता, अवघा निराकार होता। वा, वा, वा। कोनी काई? हा। महाराज जन माऊली के लागे नी, निराकारे माई जायेर छ। वा। बस कुण जायेर छ? हा, वा। कारण भजन को। वा। अरे काई करेर छ ना? हा। खटपट करू लागे। वा। खटपट करे सोई। अरे वा। झटपट मिटे। झटपट मिटे नी आपणो। वा, वा, वा। हा, खटपट करिया तो आपणो झटपट मिटा लिया तो फायदो छ। हा, वा। नी तो घलघल गोदडी बाजे, गंडा गंडा मरिया तो काई फायदो छे, काई फायदो छे? अरे। कारण भजन को। हा। तीन अवतती उदर घेरी। तीन वस्ती उजळ खेडी। वा। भरत चाली आसमान। हा। आणि पटवार रेगो रेगो। वा, वा। रेगो रेगो लारेरी मलाण। हा, पटवार रेगो रेगो। पछो पटवार ढूंढेर छ नी। हा, बा। पण ढूंढे शिवाय तो म जनच केजनो नी। शाबास। हा नी। वा। लकड़ो आई नी। वा, वा। लकड़ो। अरे वा। आई नी, नी। हा, वा। वो पटवार ढूंढणो लागच। वा। जन लकड़ो कळच, लकड़ो। कळे। करतानी भजन को। तीन तीरो। आहे. वा. अंगी लागे वायू धरधरी. हा बा. मग पडली विसरी सोम शब्दाची. वा, वा. सोम शब्द ध्यानी आला. अरे वा. सोम शब्द ध्यानी आला आणि सोम शब्द विसरला. वा. मायन भुलला चारी जन्म चारी अन संत के, याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद. हमार बर्बाद वेगी, बर्बाद वेगी. वोई साहेब हमेन याद करू लागे, याद लागी. कारण संत के, सद्गुरु वाचूनी सापडेना सोय. वा. आणि त्याचे पाय धरावे आधी, आधी. आधी, आधी, आधी. आधी. कारण भजन को उदला खेळ. योगीराज राठोड गुरुजी काई, हा, लक्ष्मण तांडा, ये मार भाई समुती, मार भजनी मंडळीला 51 रुपया दिले. धन्यवाद, धन्यवाद. शिवा भाईरो आशीर्वाद. मन वगैरे लकड़ो फूल छेनी करतो, भांगडे येरी। चलो, चलो, मी तो गुरुजी श्री गोयदा वाळतो माहिती। हा, करे भजन को। हा। ए उदय था, वो भजवा भोपाल सवारी। तुलसे बलराम बाबू। बाबा। हा। ए भरी। भरी। ओ बाबा। ए मरे गीत गेले रिया। संत के, म कोनी केरो, धरिला पंढरीचा चोर. वा. गळा बांधूनिया दोर. शाबास. चोर न हुईनी. अरे वा. असे चोर कतराई छ जगेर माई. हा म्हणे. चोर जगेर माई खूप छ. वा, वा, वा. पण जेर गळेर माई दोर छ तो. वा. ओ हो, देवेरो भक्त खरो छ. वा, वा, वा. हा, वा. असे चोर तो जगेर माई कतराई भररे छ भिया. अरे वा. केन करन चोर छ, शाहू छ करन वळकेवाळ छा. हा, वा. हा? वा. केतू आवाज आहे? वा. केतू आहे नी, केतू. आहे आणि करन, ए, पालर गा दो पिचकारी वाली. पाद खातू पिचकारी वडी. वा, वा. जरो मुंडो जाव रंगा. हा, वा. पिकली असेल तर कडपणा गेले. वा. तैशी आम्हा केले पांडुरंग पाक जाऊन लागत रे, पाक जाऊन लागत. अरे वा. हा, हा, जो पान खातो हुये. हा, वा. वरो मुंडो रंगावच. वा. पण हम पान खावे कोनी नी. वा. हमेन पान खायरो कटाळो आरो छे नी. अरे वा. हमें सासरेन खुश छा नी. शाबास. हा, कत मायरेन जावाळा छा. हा, वा. चढताना, वा, कष्ट होतील नाना. अरे वा. चढताना. वा, वा, वा. हा, अवघड का दातारू, हा, वा. म्हणून केला नमस्कारू. वा. अवघड छ रे, अवघड छ. अरे वा. हा, हा. ये आचे आचे विरला हारगे छ. हा, वा. हा, करन भजन को, हा. ए धुंड दादानो प्यारे नाही. हा, भाई बोल. ए घडी घडी दिवस मात. भजवारे गोरे गोरे मला, भजवारे गोरे. वा। ए देवरिया। हा वा। तो राणू लागच मारे सा। अरे वा। जत्ताली देवर आयेनी। शाबास। कोनी काई? वा। जत्ताली भोजाई आयेनी। अरे वा। वत्ताली भेटच वेनी, भेटच वेनी। जत्ताली ज्ञानच कळेनी, ज्ञानच कळेनी। संत त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी। वा। चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ। वा, वा। हमार व्यर्थ जीवन जावळ छो, भेट करणू लागच, भेट करणू लागच। अन भेट करे सारू काई करणू लागिये? वा। करण भजन को। हा। राधा देरी वाटे वगैरे। मारेन जायचं। वा। हुशारीती रेन जाणू लागच। हा। कोनी काई? वा। आणि हुशारीती न गेनी। वा। आपला आधी वचात। शाबास। धनगराचा कुत्र्या न मेंढ्यापाशी। बरे वा। न लेंड्यापाशी। हा। कत गो तो? वा। कती कोनी। हा बरे। काई लायो? काई कोनी। काई छेनी, काई। नुन वेणू, नुन। वेणू। कारण भजन केरो म कोनी केरो भेना। हा। राधा देरी वाटे। कुलदेती वाट निकळी छ। वा। अन वत कामक्रोधेर दाट झाडी छ। हा बा। ये झाडीर माई जांभुलाडी पड देरे छ। वा, वा, वा। जत्तानी ये झाडी तोडानी है। अरे वा। अन वन तोडे सारू विचार रूपी कराडी लागच। हा बा। हा, वा। तोडे सारू विचार रूपी कराडी लागच, वो विचार रूपी कराडीती ये झाडी तोडू लागच। अरे वा। संत के सडोक्षणी हाची करावे विचार, अन तराया पार भवसिंधु गुजर हमें सागर तरेर विये, वा। मारो सुख देखेर विये, वा, वा। ये तोड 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 हमें ना आंग जाव लागच, कारण पप्पू अतरा बोल मन लकणो छे, तू वाचन बता बोल। केदन, केदन, केदन। हा, चालू विषय पर श्रीराम राठोड सर, जमा इंदू सामती सौ सुमनबाई श्रीराम राठोड, बेटी सौ सुनीताबाई गजानन जाधव, सविताबाई गजानन जाधव, काय नाम? बापू फटफट वाचले बापू। हा, कविता नितीन जाधव, कडपदेव पोती, सौ माया सुधीर चव्हाण, वडचुना पोती, सौ माया सचिन जाधव, दुगाळा तांडा पोती, पूजा श्रीराम राठोड पोती, कृष्णा श्रीराम राठोड पोती, अर्जुन श्रीराम राठोड पोती, इंदूर सामती 201 रुपया सप्रेम भेट। से पोती छे पोता? हा। पोता एकी छे काई? अर्जुन श्रीराम राठोड, हा, पोतो, इंदूर सामती 201 रुपया सप्रेम भेट। मै केरो छू से पोती छे पोता का छे एकादी। करा भजन को। राधे राधे। वतच लुप्त करनाकच। बरे वा। बजे? हा बा। हा, घसरलं पसरलं। बरे वा, तेच विसरलं। विसरलं, तेच करवे जाव, तेच करवे जाव। वहे। पण आपण काई करेवाळ छा रे? वा। हा, काई करेवाळ छा? वा। काई हाती आवाळू छेनी। बरे वा। करे भजन बोलो। हा। जाऊ दे, अरे, अरे, वा भाई वा वा। मत भर दे। मारो आवडीरो साळो, मन कनेती प्रेम देवाळो हमारो गजानंद जाधव। ए मार भेनोई समुती, मार साळे समुती, दोई वाते छ, हमार दोई नाता छ। हाव, मार भेनोई समुती कुचू जसे कुछ छाती फुगन आवच। वाह। हाव, वोर समुती मार भजन मंडळी 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाऊरो आशीर्वाद, साळो कोतो जसे दब जावच। हाव नी। भेनो कोतो जसे उचावच। वाह, वाह। हाव, करताळी हे, वाह। काई? चौथे धरणे सुंदर परी। हा वा। वा करताळी छोरी कुवारी। अरे वा। कोनी काई? हा। ओम लुब्ध मत वेस रे। वा, वा। करा ना? हा। पाचवे अरे, अरे, अबो। ओ बाबा। पाचवे ठेस साहेबेरो ठिकाणो। वा। जाणताणी वोरो दर्शन लागो। हा वा। जो विरला जाय, उलट उलट कराना फिर गोता खाशील। अरे वा। भरला पूर मायचा लोंढा वाहून जाशील। शाबास। हा, बडे बडे वेन चले गे रे। अरे वा। कोनी काई आपणे श्री केरो काई छ? हा। मान तिथे पलीकडे भले मोठे आभाट। अरे वा। मोठ मोठ पोहणारे सोडून प्रताप फार, फार। वा, वा, वा। चले गे। हा, वा। हा, रामराव बापू चले गो। अरे वा। सेवाभाया चले गो। हा, वा। ईश्वरसी बाबा चले गो। अरे वा। हा, आगे चलते गोली। पीछे होते आवाज। पीछे होते आवाज। हमारो लारेन आवाज वेरो छ। वा, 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 वा। हम गोळी आंग मुंडे वडीन काढरे छा, मुंडे वडीन आवाज वेजारो, आवाज। वेजारो। भोग जमी। कोनी। जमेवाळ छेनी। वा। संत के लालचा आवले मन लागली शिकोडी। अरे वा। ऐशी न सोडी जीवे भावे। वा। अरे लालचेम लाल गमाना के हम केज रे छा। वा, वा, वा। केर रे छा। वा, वा। केज रे छा। वा। कारण संत काई के? हा। ए मारे अलमती रे दगू चलना। ए मारे अलमती रे दगू चलना। काई साधू. वा. म्हणाला, काय तू भटकत फिरणा? अरे वा. भटकत फिर रे छा. शाबास. आता मळच काय, वत मळच काय, वत मळच काय, वत मळच काय. हा बा. हम भटक रे छा, भटक रे छा. अरे वा. हम एकी जागे छेनी, एकी जागे. आणि आपण आता 10 मळच काय, वत 5 मळच काय, वत 25 मळच काय, वत 15 मळच काय, हानू हम लालचे भटकते येन रे छा पण हा. बाबा. मळेनी ऊ मळेनी. वा. कारण ताडी हे. हा. कारण संत केरेच, म कोनी केरे हे. हा. हा. संत केरेच. वा, वा. म कोनी केरे हे. वा. पण भटकेरो कोनी हे. अरे वा. हा. काई कू भटकत फिरणा. अरे वा. ई घणो अवघड छ भिया. शाबास. हा, भटकन जागे मरगे रे. अरे वा. पण संत चले गए आगे, चलते गोली पीछे होते आवारा. पीछे मंथुनी नवनीता. वा, वा. अन तैसे ज्ञानंता. अरे वा. वा, एक कथा शांती मार्ग. वा. भक्त सुखरूप आनंद लाभला. अरे वा. अन भक्ती विन गेला अधोगती. अधोगती हमारो जीवन जारोच भिया. वा, वा. अधोगती जीवन न जाय करता. वा, वा. हा, लालचावले मने लागली गोडी, ऐशी न सोडी जीवे भावे. शाबास. जर जर वेगे लालचेर लाल गमाना गे, लाल गमा ना गे. ए भजने बद्दल मारो मामेरो नानक्या बेटा उत्तम बंधू जाधव, ए मार भाई समुती, मार भजनी मंडळ 51 रुपया दिने. धन्यवाद, धन्यवाद. अरे, अरे, सेवा भाई.